एटा देखंतु गोटे पहाड़ होई गोटे सुंदर लागु हाय दोस्त एटा देखो फेमस प्लेस स्पॉट भाई बहुत भलो जगह तो को करता आसी नथिले एटा देखो एटा हम राजा हीरो गाजर आना नहीं कि देखे मैंने खावाई आरंभ है किसी रोषे नहीं था गाजर फाजर सब खोजुंट सब बाइक रे सब्सक्राइबर करूँ कहीं आम फैमिली यूट्यूब फैमिली एटा हूँ आम सांग मान घर दुकान को जा चल यू चला पथ पड़ब ये रोड जीव बाईजी रोटे लेफ्ट साइड गोटे बर गछ देखो समस्त जाऊँ गेट टुगेदर ये पचर आसले पचर आसले चल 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 अरे यार चल देख यहाँ हूँ बर गछ ये प्लेस देखो देख भाई आमको साइड दे देइछंती बाइक रे जाऊँ एते कष्ट देख केमती का रोड जावाक पड़ुची पूरा जंगल भितर से आम कह जो वृतंग नदी से नदी पड़ जाइए देख देखते सांग मैंने कि कष्ट जावाक पड़ुची देख ये गाड़ी रोची यहाँ भल जगह यहाँ आमर जी की दही बिकी आसी देख यहाँ हूँ भालू केकेआर केमती बोचंती भीम भाया यहाँ आम गाड़ी रखुचु ये चलवा पथ पड़ी ये चला पथ ये हूँ गोटे 1 किलोमीटर चलवा पड़ी यहाँ आम राजा बाबू आम टीम मेंबर सब चली जाउछंती ये वीडियो स्टॉप कर कहीं चला पथ पड़ी देखते सांग मैंने नदी साउंड है फाइनाली पहुंची गलु आम हूँ से पिकनिक स्पॉट भीमखंदा ऑलरेडी आम हूँ फाइनाली पहुंची गलु भीमखंदा स्पॉट रे देखो देख केमती का जगह वाओ पिकनिक स्पॉट फाइनाली पहुंची गलु से भीमखंदा रे ये देख ये जगह भीमखंदा केते केते भला पिकनिक स्पॉट वाओ हाँ की वाटरफुल जगह जमती एटा आम टीम मेंबर सब आसुचंती
ଆମକୁ ରୋଷେଇ ଖାଇନିଅ ତ ଦେଖ ପାଣି ଝରଣା ପାଣି ଫାଇନାଲି ହାଇଟ୍ କର ନହେଲେ ହବ ନା ଏଇଟା ହଁ ରଖେ ଟିକେ ଦିଅ ପବନ ଫାଇନାଲ ପହଞ୍ଚି ଗଲୁ ପୁରା ପିକନିକ୍ ସ୍ପଟକୁ ତମେ ସିନା ଏମିତିଆ ଜାଗାରେ ଏଠି ଚୁଲା ଏଇଟା ରୋଷେଇ କରିବୁ ଆରାମ ସାଇଜରେ କରିଦେବେ ହବ আর কেন ବାସ୍ মাটিরে নালু করি হে আড়ে ছাই আড়ে কোথায় দেবি বড়া ଫାଇନାଲି ରୋଷେଇ ବ୍ୟବସ୍ଥା ହେଇଗଲା ଦେଖ ଦେଖ ଏଇ ପିଲାକୁ ଦେଖ କେମିତି ହେଉଛି ଆଖି ଜଳୁବ ବୋଲି ପିଆଜ କାଟୁଛି ଆଖି ଜଳୁବ ବୋଲି ହେଲମେଟ୍ ପିନ୍ଧି ପିଆଜ କାଟୁଛି ଆଖି ପ୍ରତି ସୁରକ୍ଷା ସବୁଆଡେ ଦେଖ କରୁ ଖାଇଲା ଓ ଭାଇ ଡାଲଚିନି ପାଉଡର ଆଣିଛୁ କି ନାହିଁ ହାଁ ଏ ଇଏ ଆମ ଭାଲୁ କାକା ଝିଅ ପାଉଚି ମାମା ମୋହରିକା ବୋକରି ଆରେ ଝିଅ ପାଉଚି ଏଇଠି ସନ୍ତୁ ଆମର ଏଇଟା ବି ସନ୍ତୁ ତା ସଙ୍ଗାତେ ଏଇଟା ତାର ବଡ଼ ଭାଇ ପପି ରାଇତାଟା ହବ ଏଟା ହବ କେଟା ଲେଖେ କହିବୁ ଏ ତୁମର କହୁଥିଲା ଖବର ବାହାରବ ଛାଟିକି ଦେବା କାଇବା ଆଉ ନା ଦେଟା ଦେବା କପି ଚଟା ଦିଅ ରେ ଦିଅ ଲେ ଗଲା ରେ আর নাই না ভিডিও দেখা আউ দিন হ্যাঁ মজা কিছু বুঝি পার নাই এ কিছু কথা ইয়া কুবি কম কম দে কম দে দাও বড়ে और किसी को चाहिए তুমি সিজি নাইবে হগি আউ নাই भाई रोकी दो না গুড়া ভালো কাম করনাবে पाड़े उठे ইনে লুণ পকাই দেইকি গল না पपियाई হ্যাঁ पाड़े उठे নাই নাই মোর পাড় লাগি নাই দীপক হ্যাঁ পাড়ে উঠে पाड़बी ভাই আমু কম দে আমু ভাটিয়া দি দম नहीं उठी पड़े আরে সমস্ত কুয়া কে পিঙ্কু আগে কোন আইলে খাই পারবা না আমি যাবে কত খাইবা পিঙ্কু আডে টিঙ্কু কো রাজে সকু কি তিন জণ কইব না না টিঙ্কু চল টিঙ্কু চল ऐसे मोटा नहीं अभ्यास गला बंधु नहीं